केरोच भी। हनुद वेताणी जो तेलंगाना राष्ट्रमेमा हैदराबाद वेदिकगा प्रति संवत्सरम जो एंटरटेनमेंट विधंगा देखलांतो big boss show कनन చాలా పెద్దగా एक, so big boss show చాలా పెద్దగా దాదాపు 100 రోజులు ओमा एक घरेमा रकाडन तमस देखरोचो ప్రతి ఒక్కళ్ళు ప్రతిరోజు टीवी मातो आरेच। जो बिग बॉस एमा गोजोगोन वरस कंटेस्टेंट, गोजोगोन आंगेर हप्ता कंटेस्टेंट ప్రతి ఒక్కళ్ళు बार आन वेताणी हम 100 రోజులు हनु किदेच, हनु किदेच, అసలు big boss show వల్ల केनी लाभम छे बनान। जो ओमा एक आपण गोर माटीरो छोरा, जो रानू बम्बाई की करन काढो जोकोन पाटा रामू राठोड भिया, आजेन बिग बॉस लोगु जान, जो राष्ट्र మొత్తానికి मालम वेरोच। దాదాపు ओर सॉन्ग ऊ పాట రాను బొంబాయి పాట యూట్యూబ్ एमा దాదాపు 50 కోట్ల మంది, 500 మిలియన్లు दाटगी छ। कसन एक गोर माटीरो एक भिया अत्रा अवड़ा मोटो स्थायीन गोच करन कतो నిజంగా भियान आपण मेचलेवनु। हनु वो पाटा ती भिया एक सॉन्ग ती direct big boss N गोच। Big boss N गोजोकन भियान आपण से वोट घालन, हेड सजोकन नंबर वोट घालन भियान गेलचालेन बार लावनु। ऊ शो येताणी, वो शो वల్ల केनी लाभम छे।